मन तो करता नहीं कि एक दिन जहर वहर दे दी इनका काम तमाम हो जाता दादा परेशान का रख देली भाई बुढ़िया दादा हमरा मैगी खाइबो मैगी मन लाग के धसिए जइबो अरे छोटा की तोरा मैगी खाइला भाई बुढ़िया को कही चलो बनाओ ना तो दिहनी बाकी कुछ भी कह दादा खाना तो हम निमने बनाइला अब मैगी पता है ये सब तो बनाए के हमार आदतें हट गए का करबो बनाइबो ना तो पहले तो एगो में रहिन जे बात अलग रहे अब तो अलग अलग बानी जा ना बनाइबो ना निमन से खइबो तो के रह पाई ऊपर से नु एगो बुढ़िया भी है ओकर तो दिमाग चढ़ चला हम चाहत नहीं नु कि मर जाई तो अच्छा रहलटे जी क्या के होके क्या ओकरा आखिर जी के काहे एहसान करत बाड़ी ऊपर से हमरा के तबाही कइले रहेली कि ना आ जारी फट देना कुछ खाए पिए खाते के खियाई पिए हम तो ना खे पिए दादा ए छोटकी दे तनी भूख लगल बा आई हो दादा जेउने दुखवा गावा तनी उहे दुखवा लाग गइल तार भइल बे खात के जीव हां भूख लगल बा तनी कटोरा लेके तनकी से दे में बचवन के तार ताकत रहत बाड़ू के का बनाओ तो बेटे जल्दी कटोरा लेके पड़ जा तो मांगे खाती आई छनाटवा देखो तुम छलो नहीं है अब ये मुंह आवाज जार देम चलो नु ना हाथ तनी भर दे तो ना बोलब ना हम चल जाते दे दो अरे बुढ़िया नु ढेर खाए के बता रहा ढेर खाए के बा ला ना तेरा खेत ला नहीं खाना भाग के दिरिया ताक दम अभी ये बुझाइल खाइए ना मैगी खाइए बाप रे बाप बड़ा ऐसे से बनावनी है कि मैगी अपन बना के आए लइका फाइका हमार खाएगा अपन घूम के इनका राग अभी जाने लो हमरा के हतन बत मांगतनी लइका लेकिन हम कनो जवान के बानी ना हतन बत मांगतनी हतन बत दे दो हतन बत दे दो ए बुढ़िया त के तर ना मन मरत काहे नहीं बुढ़िया काहे नहीं मरत है जाके कोई किनारा में कूदो के नु मार उड़िया जो मोर जीवन है तो ठीक रहल हटुए खा के तन करत बाड़ू ए भगवान जवानी में आज कइल बुढ़ारी में कटोरा ले घुमत बाड़ू भगवान बना दी पास्ता बना दी मुर्गा मछली बना के दी खइहन खा के जवान होखिहन अपना लइका फेके खातिर बनावले बानी ई याद त मांगे खातिर बाप रे बाबा अपन खाना बना चोरा कर रखे के बड़ी बुढ़िया के चलते एकरा के कोई दी ई के खा के जवान होकी का की करे के बना के देम जे खाए पिए के हमरा से ना होखी हम ना दे हम के बार तो छोड़ देनी है नो अब के बार आव धो के मुंह आवे दाग देम ना रही मुंह ना खाना खइहन बाप रे बा कहां भाई बड़ा को जातन उनके भी कहे कि ना कि उनको के बता देवे कि अपन खाना पानी चोरा के रखो त उ बिलारे को घर में बाई नु फड़ देना केहू के चुहानी चल जाता भाई कि ना के दी बुढ़िया के खाना पानी बरत से कह के ना मुंह थेथर हो गइल बा कह दनी ए जी कल बनवा दी लाइन रहता कबो नइखे रहत मोटर में पानी रहता त काम होता आ नइखे रहता मुंह ताको दूसरा के दुआरी जाके बाकी मरद थेथर हो गइल बा छोड़ो छोटकियो के ना बुझाला के पर मरद से कह के बनवा दी जब हम बनाई न तो जब हमरा मरद बनाई ओकर मरद थोड़ा ही बनाई हाँ तो फिर के ना पैसा आवता अब बूढ़ी के कहानी के बूढ़ी पेंशन उठाए तो हमरा के देते जाके व्यक्ति ही पहुंचाई आइली आई है ये बूढ़ी धा के ओठे दम गोरा के लगत जइबो पेंशन लिया तब बुझाई बतावा ये दादा दम जियल मुश्किल भइल बा घर में हो कैसे आदमी जी आदमी आला ससुराल में के एकदम चैन के नींद ली ते ये चैन ए डुगुरना के मम्मी अरे का हो का करतन जी जा अरे देखत नहीं को कॉल बनवाए के कहिए से कहता नहीं हो तो बनवा दी जा मन देखिए हमरा तो परवाह है ना रहे कि हम टंकी के पानी से काम चल जाला हां हो आ लाइन कटेलन तो ये कॉल लौकेला काहे खातिर मान तने के बड़ी कॉल लाई के आ दे पानी पानी कोने एगो बात को जानो तो का जी अरे का बताइए कोने आ जाते हो विवेकवा के माई के घर ना पूरा झा हई बाल बच्चा के नाम दम हमरा आत कर दिल लेके बात दे जैसे पढ़े जोरे ना ले ले तो गोलना के बेटा के आ साथे साथे घुमता सब बाल बच्चा से हाथ हो बनी कोने आ अब बोल दिए तो बताई हमरा के तो तू हो लगल होय न करे इहे कहल जाय नो कि गरीब के लड़की ना ले देखली सनु पैसा कौड़ी नो तो लागेली सनु के बाप रे सब हम बापे के राज बा मेरा कहल का
जात नहीं हम गरीब अरे बात करने में मजाक करनी तू हूं अरे करली से कबे से खारो करो बोला तनी आ का सुनानी है अरे जाना तारू कने फेकड़ा के माई के तरसा सब नु मम्मी जी बाड़ी अपन गोइल रही मांगे खतिया आइलिए भोरई भोरई हो हमरा दादा कहदी का हो अपन ससुरा के ना देवेलु लो कहदी का भइले चाची जी आइल रही मांगे और सास तो हम बनी के तका है ना दे देनी है मांगे ई बुढ़िया माताई जी के इज्जत नहीं लेती है हमनी के इज्जत नहीं लेती है हैं बोली सब इज्जत ले गई सब बताइए लोग का सोची कि कहीं घर में खाना पानी जरूरत नहीं का तबे न बुढ़िया एने ओने मांगती है कोई इहे न सोची कहा दली है कि का हो अपने पहने लोग किस्म किस्म के साड़ी बुढ़िया के साड़ी ना पहनावे के मन तो करता नहीं कि एक दिन जहर वहर दे दी आ इनका काम तमाम हो जाता दादा परेशान का रख देली भाई बुढ़िया दादा हमरा के तो कोई छोटकी जहर वर ना दी जा ऐसन मार मारी जा अंदर ऐसन मार कि मरिए जास बुढ़ी राम खत्म हो जा ठीक है रौरा कहतनी जी कोनो में सुख बाव करे हो ना दादा जी में काथी सुख सही जानता नहीं कुछो बनावत नहीं अपना बेटन खातिर के छोटे छोटे लड़का बस ना हमार खइसन पियासन ना खइसन लड़का भी हम जियतनी जी हैं ई बुढ़िया बिन ताकत रहत बिया का बनावत बिया है जब भी कुछ बनता ना कटोरा लेके आ जाती है मांगे बताओ खीस बड़ी के ना कवरी इतना गरिया होता नहीं इतना मारता नहीं तो वो मानत नहीं के जी देखो कने हम यही कहम नो कि अपन हाथ जगन्नाथ अपन बचा के रखियो हमार तो देखबे करेलू खुला रहेला कभी दुआरी पर चल जाइला तेने बिलार घुस जाला सन बिलाई दूध पी जाले घुस के अब सोचा तनी के कंवरिया दुआरा पर लगा दी तो किचनवा में ना जे बिलैया वाला हां तब का लगा दे आप सब ठीक बन हो नहीं हर के सुनानी है कि तार बहन के शादी सेट हो गई हां जी अब जाए के बटू जने मान तनी खर्चा पड़ी तो सही जानते बन कि लागी ढेरी खा बाप रे बाप जो न आदमी चार हई लुगा जे के हो बाप रे बाप ना भागम मन का है का लुगा में खराबी बा का कुछ बोली ना तनी इस साड़िया में खराबी नहीं किया याद का साड़ी हो हमरे से नो ले रहू ई फगुआ परे फगुआ का साड़ी हो रौरा जैसा मत फालतू में पैसा नहीं के फेंके के ठीक बा देखा भाई हमार मरद लोग पहनाए और हमें कमी ना कहला कि सवरिया राय बारू तक देखिला तो करे तू कैसा ना साड़ी पहन ले बिलिस लपेट ले बिलिस नु तब न तोरा आगे हीरोइन फेले भाई सर और देखा सबके मरद औसन के बा हो अपन मरद के माना हमार तो मरद कहला कि तू झगड़ा मत करिया हमर नुकसान होला मेथी कंपनी में के घर चाहे आदमी के झगड़ा लड़ाई हो खो सुनी ना का हो जा तन दादा अपन लइकन के जो के खाना वाला खिया दे जन्ने ना खियाई बनो तो फिर ओकनी को सही खिले कूदे में बाझल रहत बा होता अरे मत कह हमार बाल बच्चा नु फेंकना के लइका जरे बिगड़ गइल बा सा देखा तू आपके की बार बाकी एक बात सुन ले अब की बार बुढ़िया अगर पकड़ा दे हमरा से गलती करते हुए तो रोला जानत नहीं कि हम का से का को दे हम एकने मैगी बनेले बड़े हां जा तबे हम निकाल के कटोरी में तो ले ले खा लेबे जाई खा ले रो का तो रोक कर ता हमरा खातिर रोके छे कभी का केने बासना मत भाई के बाद दादा कोनी के देख दो कोनी में तो हम औरी परेशान हो करत बानी अब जाता नहीं का जाने केने गुल गई सा हम जाता नहीं खिसो दे तो हमरा के दूध में उतार के पोत के पाल के अब पढ़ा लिखा के आज हम कुछ हो नहीं की केनियो के नहीं की भइले भगवान एकनी ऐसन पतो नु सतुरो के मत दियो हमरे के खइले बिनु डले बड़ी तो का तो बानी केनियो चोराइयो लुका के खाता नहीं तो लागत है सब मारे झाड़ू ले लुगाटी ले चोरानी ले अयो भगवान भल खबरा के उठा ली त भगवान कि हमें कनी के मुंह ना देखे जी भाई का करी पेट हो नहीं के मारा त भूखे तो पेट कुलकुलाता ले मैं किसनो चलो चुरा कर हाथ लगा के ढोल आई रे माई अरे छोटा की अरे होय देख रे होय बूढ़ी तू मैगी खइबू मैगी खा के जवान बनबू आए बूढ़ी तू मैगी खइबू मग त थोड़ा कप मांगे फाड़ दंता मांगे फाड़ दंता मैगी खइबू मैगी खइबू खइबू मैगी मर लाग के धसिए जेबू अरे छोटा की तोरा मैगी खइला खाइ बूढ़िया को कहीं है मैगी चुरा के खात रहो देख हम मैगी चुरा के कटोरा से तो देखनी हां जल छोड़ा मोने पर लाइकन के लिए आवे कोई नहीं कि और ये खियाई मैगी है तू ने मैगी खाता खोगल छोड़ कबा के मुंह आइए देख तारा के छोड़
देखा देखा मैगी उठावा चल घर चल घर में, चल मैगी उठा खा ले वो मैगी कुमार तू भगवान अब कहाँ जाए कैसे रही हम घर में भगवान दोनों बड़ी तो हमारे कमरिया तू दियली अब कैसे जाइए खाए को ना दियली तो खाइबो ना करी हमार के तू दियली तो दोनों के दोनों बेटा हमारे मेहर पशु हो गए भगवान जाता नहीं हो कटोरा लेकर मांगे वो करके चला के माइकी ही जाता नहीं को आपकी दादा तारी कैसे हम चली तू दिल भाई ऐसे नव वीडियो देखे खातिर जुड़े परिवार लवर्स चैनल से लाइक करी, कमेंट करी और सब्सक्राइब जरूर करी। धन्यवाद।